प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप सब बने बने हो, स्वस्थ और मस्त हो। हमन गे रहेन शादी में रायपुर, देखे तो हो आप मन वीडियो, हमर गांव शादी में गे रहेन। शादी में बहुत मस्ती करेन, अपन हा ब्लॉग वीडियो ला भर भर के मया दुलार दे हो, ओकर लिए दिल से धन्यवाद। और हमन आ गेन शादी मना के, और हमर गांव में मेला चलत हे संगवारी हो। हमन एक भी दिन मेला घूमे बर नहीं गए हैं, तो आज ना अभी सडनली प्लान बनिस हे, मेला जाए के प्लान नहीं रहिस हे। तो रानी दीदी, योगू दीदी फोन करिस मोला, तो आ मेला घूमे बर जाबो ऐसे कहिके। तो हमन चल दे बाजार, और मैं जात हूँ अभी मेला घूमे बर ओकर मन सन। तो चलो मेला घूमबो। ए साल के ना मेला के पहला मेला है, तो चलो चलथन और मेला घुमाथन, आप मन ला दिखाथन। चलो। हे रे संगवारी हो, अभी हमन मेला जाथन, दीदी मन ला भी ज्वाइन करे हम। और छवि, जा मेला जाबो ना छवि। ए, तो नानचुन पैदा नहीं हो सकते मेला घूम। ता, पेट में रही तब के घूमत है। ए देख, का हरे बाबू, मम, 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 मम देख के खुश हो गया ना बाबू। देखो संगवारी मेला। ओ, मिक्की माउस वाला झूला है ना बाबू? बाबू, ये देखो मेला बाजार लगे हैं। रात काल समय। बेबी, इधर देखना बेबी। दादा, ये तो भुकवा गई। मिक्की माउस, वो देखना, मिक्की माउस वाला झूला झूलेगी, झूलेगी। गन्ना मन मस्त रखाए ना, उधर जमे जा। ए, निकल के संगवारी हो, पीबो, मस्त प्यास लागत हे। तो संगवारी हो, मेला आज भराए ना, आज ही ना कस के घूम लेथन, काबर के हमन ला अउ शादी में जाना है, तो आगे मौका मिलही कि नहीं, मेला आए के पता नहीं। तो आज ही मस्त एनर्जी के साथ घूम लेथन। तो घूमे के लिए एनर्जी चाहिए रहथे ना, तो सबसे पहले हमन एकरा गन्ना रस पिए हैं। गन्ना रस एनर्जी चाहिए रहथे ना अपन लिए। चलो ठीक है। बढ़िया का? गन्ना रस पिया था। रानी दीदी, अच्छा पी डरथे गन्ना रस। फेवरेट है ना? सस्ता अउ अच्छा संगवारी हो, सस्ता अउ अच्छा, है नहीं? संगवारी हो, मेला में देखो, हमन ला कौन कौन मिल गए। आरती दीदी, उमी स्टाइलो और रितिका दीदी। दिखत हे? हाँ, अउ ए देखो, अउ मैं ना अचानक से एला देख, मास्क लगा, डबल फील करे मैं तोला। का? अच्छा, इस कटवा दो, इसन ज्यादा झन चिंता। संगवारी हो, मेला में देखो, मोला अपन कॉलेज के सबो संगवारी मन मिल गए हैं। हाय कर तो। घूम रहे मेला? हाँ, घूमने ले। हम भी मन आए हैं घूमे बर। झूला झूले के बाचे। हाँ। तो आते ही हमर नजर आकाश झूला में पड़ी। देखो, कितना सुंदर लगत हे। छवि के लायक झूला सबले पहले। नमस्कार, आप 65 किलो हैं, 65 किलो हैं, 65 किलो हैं। आप मदद करने वाले व्यक्ति हैं, सबकी मदद करेंगे। नमस्कार। भविष्य बताते। संगवारी हो, मेला म 2 साल आथे ये मशीन, वेट बताथे और आपके नेचर बताथे। तो 20 रुपये चार्ज लगथे। अगर आप मन भी ट्राई कर लहू, नया राजिम आहू, राजिम मेला आहू, तो ये वाला मशीन ट्राई करके देखो, ठीक है? आप 67 किलो हैं, 67 किलो हैं, 67 किलो हैं। आपके सोचे हुए काम पूरे होने वाले हैं। ये देखो, यहाँ पे इतना खूबसूरत खूबसूरत इयररिंग्स भी है। सबसे पहले लड़की मन के नजर तो इही सब में जाथे। वेदिका, वेदिका और रोमेन, ये देख, मड़वा पथरा से। अभी चूड़ी लाइन में है, चूड़ी देखे बर दीदी मन बर। देखो संगवारी, यहाँ पे कंगन कितना सुंदर लगत हे, एकदम मस्त यूनिक डिजाइन में। इतना सारा जूती है संगवारी, देखो हाफ जूती मोला बहुत पसंद है पहन के भी। लड़की आई है बाबा, लड़की, उससे भी प्यार होगा। कौन मिट्टी का बना है इंसान? इधर माल 10 रुपये रे। मरने की ना किसी की परवाह, इसीलिए न कहा है। हाँ, तो बड़ा कन खिनवा। ह बैग वैग देखत हन। देखो, मस्त मस्त बैग आहे 300-300 में। रानी दीदी लेत अपन बर। ये देख, मस्त रेनबो कलर। मस्त दिखे जींस। ये तो मस्त दिखे नहीं? अरे मस्त है, ले ना। हाँ, लेकिन 300 महंगा है भाई। तो संगवारी हो, मेला में ना एक जगह टॉप मिलत रहिस हे 100 रुपये में दो टॉप। मैं बोले, "100 रुपये में दो टॉप, मतलब 50 के एक टॉप, ऐसे कैसे?" तो मैं जाके देखे हूँ तो बढ़िया बढ़िया रहिस, लेकिन ऑलरेडी ये ना एक बार पहने हुए रहिस हे, प्योर नहीं रहिस हे, नया नहीं रहिस हे बे, तो मोला अच्छा नहीं लगिस हे बे, पहली से पहने हुए लेना, तो मैं नहीं ले हवो। संगवारी हो, एती 400-500 में जूती हे। बहुत सुंदर चूड़ा हे संगवारी हो, देखो चूड़ी कंगन हमन लेत हन। मेला में सबसे ज्यादा अच्छा मोला यही लागिस हे। हाँ, यही चूड़ी हे। ए हा, अउ एक ठन कंगन लेहन ते हा, ओ दे, ओ रखा हे बे। नवा देखे वही ला। बाकी सब वही मॉडल हे रे। बाकी सब वही पुराना मॉडल हे। मैं एक फोन से एकरो व्लॉगिंग करत हूँ, एकरो व्लॉगिंग करत हूँ। जरा के संगवारी, सबसे पहले लकड़ी के सामान देखे ल मिलथे यहाँ। अउ संगवारी हो, ए हरे क्राफ्ट बाजार। यहाँ आप मन ला हर प्रकार के आनी बानी के सामान देखे ला मिलही। अउ क्राफ्ट बाजार ला बहुत जल्दी घुमात हूँ आप मन ला, एकदम स्पीड में। तो संगवारी हो, हमन आएन क्राफ्ट बाजार, अउ आप मन ला इहाँ लकड़ी से बने हुए, जूट के बने हुए हर प्रकार के सामान मिलही। सबसे एंटीक एंटीक पीस मिलही, सजावट के सामान मिलही। एक बात बताओ, मैं हा तो डेली व्लॉगिंग वाली हरों, मैं हा आप मन ला इसे गाइड काबर करत हूँ, आप मन ला इन्फॉर्मेशन काबर देत हूँ, है नी? तो चलो क्राफ्ट बाजार ला घूमथन, दिखात हूँ हमन का का खरीदेन तेला। सुंदर सुंदर ड्रेस हे संगवारी हो, देख सकत हो। क्राफ्ट बाजार में ना हेड मसाज वाला ये मिलत रहिस ना, तो एला छवि के सिर के ऊपर जब ऐसे करे ना, तो वो बहुत नौटंकी करत रहिस, ओला कितना बढ़िया लगत रहिस हे। और जब ओकर सिर में ले जान ना ऐसे, तो बहुत ना खुश हो जात रहिस, ओकर एक्सप्रेशन से देख सकत हो आप मन ह। कैसा लगता है लाडो? बस। अरे अच्छा लगता है, लो, ले लो। ले ले, ले ले, अच्छा लगता है। हाथ लो सबो फंस गए संगवारी हो। देखो आखिरी में संतरा वंतरा ले हन, वो राजिम मेला से बाहर निकल चुके हैं, मेला ग्राउंड से बाहर। अरे ओखरा, मेला के असली मिठाई लेवत अभी दीदी मन हा। शॉपिंग करही ए मन हा, सामान ला धरहूँ मैं हा, एकरा पूरा सामान ला मैं धरे हूँ। हो गया आज की शॉपिंग, मेला घुमाई, अब सीधा घर जाबो। संतरा कदे वाला लेबे, कदे वाला ला, कदे वाला कपड़ा लेबे, नीला वाला ला, बता ना। छवि, तोर बर कदे लेबो? ऊपर के कदे लेबो, ऊपर के? ए, एमे से कदे लेबो? तो संगवारी, हमन सोचे रहे हन कि आज कस के मेला घूमबो करके, बट ज़्यादा नहीं घूमेन, ऐसे थोड़ा बहुत घूमेन। जो भी सामान खरीदना रहिस हे, वो सब चीज़ खरीदे हन। झूला उला नहीं झूले हन। झूला ना अगर जीजू मन आही, त ओकर मन साथ झूलबो। और फिर मेला घूमे के बाद एकरा हमन हा छवि के लिए ड्रेस खरीदत रहेन, और छवि खुद से ना उंगली दिखाइस हे कि ये वाला ड्रेस ला लूँ ऐसे करके, और ओकरे पसंद से ये वाला ड्रेस ला ले हवन। ओकर बाद हमन सीधा घर गे हवन। अउ ए करा देख सकथो पुलिया से मेला के नज़ारा कतना सुग्घर लगत हे। तो ठीक है संगवारी हो, हमन मेला घूम रहे हन, आप मन घूमे हो कि नहीं, तेला कमेंट करके जरूर बताहू। देखो मेला घूम के आगेन, ड्रेस व्रेस चेंज कर डले हन। अउ मैं बिना मेकअप के ज्यादा बने दिखथों। अभी खाना वाना खाबो, चलो। हमर घर मस्त प्याज भाजी चुरे हे, आप मन ला प्याज भाजी पसंद हे नहीं, कमेंट करके बताओ। मेला में मजा आगे। चलो खाना खा लेथन। तो आज के वीडियो बस अतके, अब्बड़ शोर होवत हे। आज के वीडियो बस अतके धुरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।